डीजे राजेश राजा पोखरिया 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 सुनो सखिया एगो बतिया रही साटा पगइल चनपटिया सुनो सखिया एगो बतिया रही साटा पगइल चनपटिया रामनगर लौरिया में तनिको ना रे लागल जिला बेतिया के रहे गो पागल हमार ढोड़ी छू के भागल हमार ढोड़ी छू के भागल रे। डीजे राजेश राजा पोखरिया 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 शमशाद फिल्म्स प्रेजेंट गइल रही सुगौली रे उतल जवानी के कसैली रे बागहा चौतारवा में तीज भइल मोरा थैली रे गइल रही सुगौली रे उतल जवानी के कसैली रे बागहा चौतारवा में तीज भइल मोरा थैली रे अगवे बैठ के देखत रहे अचके में जोश जागल जिला बेतिया के रहे गो पागल हमार ढोड़ी छू के भागल हमार ढोड़ी छू के भागल रे। डीजे राजेश राजा पोखरिया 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 शमशाद रिकॉर्डिंग स्टूडियो